अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोली बोली सरस्वती मैया की बिना वाली एगो रहुए प्रयास बा। बिना वाली एगो रहुए प्रयास बा। चिंता से सौसे सारिया बनल जिंदा लाश बा। बिना वाली एगो रहुए